जोहार छत्तीसगढ़। फेर आज एक नौजवान संगवारी के मौत होगे अउ मौत के कारण करंट लगे से कंपनी के लापरवाही, जेन सुरक्षा के उपकरण में कमी करिस हे। ये मामला हरे रायपुर जिला के तिल्दा ब्लॉक के गुरुदेव एग्रोसिक कंपनी के मामला हे, जइसे मौत के घटना होइस हे, ओकर परिवारजन, ग्रामवासी मन, जनप्रतिनिधि मन पहुंच के कंपनी करा बात करिस हे, लेकिन कंपनी उचित मुआवजा दे बर तैयार नइ रहिस, कभी 2 लाख, 2.5 लाख। ओकर बाद एमन ह छत्तीसगढ़िया क्रांति सेना जोहार छत्तीसगढ़ पार्टी के पास आवेदन करिस हे अउ रात्रि 9 बजे से संगठन ह उचित मुआवजा देवाए बर बैठे हुए हे। आप मन वीडियो के अंत तक बने रहो, एला लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो, लोगन तक पहुंचाओ कि छत्तीसगढ़ में होवत का हे अउ छत्तीसगढ़िया मन ला मुआवजा देवा बर कोन संगठन ह कोन प्रकार से आंदोलन करत हे, एला आप जाना अउ समझाओ, लोगन तक ये बात ला पहुंचाओ अउ वीडियो ला पूरा देखो, मामला का होवत हे। जोहार छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ महतारी की जय। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। आज बड़ा दुख के बात हे भाई, अउ ये दुख के पीरा लगातार छत्तीसगढ़ के आम जनमानस मन ला भोगे ला पड़त हे। काबर कि छत्तीसगढ़ महतारी के जय बोलाए बर भी हमन ला अभी शरम लगत हे। काबर कि छत्तीसगढ़ महतारी के लइका मन ह रोज के देखत हन, त रोज कोनो न कोनो कंपनी में काकरो गोड़ हाथ टूटत हे, त काकरो मौत के हवाले में जात हे। ते शासन प्रशासन मन ह भैरा कोंदा बने हे, जेन मन ह छत्तीसगढ़िया मन ला भेड़वा बोकरा समझे हे। अउ मुआवजा के बात करथन, त कोनो 1.5 लाख, 2 लाख करथे, का भाजी भाटा हे का छत्तीसगढ़िया मन ह? मैं शासन प्रशासन मन ला चेतावनी देत हंव, तुमन ह अइसने करहा ना, त छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी जबर आंदोलन करही, जेकर जिम्मेदार तुमन रहा। अउ ये गेट में जब तक बैठे रहिबो, जब तक तुमन मुआवजा, उचित मुआवजा एक परिवार मन ला तब तक नहीं देहू। अरे तुहर मन के देखथन त ये सुरक्षा के ना एक ठो कोनो भी उपचारे नहीं हे यहाँ, ना हेलमेट हे, ना ग्लव्स हे, ना जूता हे भाई। ईएसआईसी, पीएफ वगैरह के कोई सुविधा है ही नहीं है। अउ ड्यूटी के देखबे त 8 घंटा के ड्यूटी लूप रहा, 12 घंटा कोनो ड्यूटी कराथे त कोनो 72 ड्यूटी कराथे। त ये कौन से स्थिति में कौन से मैनेजमेंट करथे कंपनी वाला ह? मैं कंपनी वाला के मैनेजमेंट ला भी कहना चाहत हूँ कि ये तुम्हर कंपनी ला बंद करा के बूता हमन कराबो। मोर नाम राकेश साहू, जोहार छत्तीसगढ़ पार्टी मीडिया प्रभारी तिल्दाखड़ से। आज ये भाई ला देखत हन, एक परिवार ला देखत हन, आज अतका बड़े दुख के पीड़ा ला भोगत बैठे हे। आज शासन प्रशासन अउ कंपनी प्रबंधन मुंह ला बंद करके बैठे हे, कोंदा भैरा बन के बैठे हे। आज मुआवजा ले मांग लेकर के बैठे हे अउ मांग ले तो सौदा करत हे मन। का ककरो जिंदगी के सौदा हो सकथे? लगातार देखत हन आए दिन मौत के तांडव मचा के रखे कंपनी प्रबंधन। हमेशा लगातार छत्तीसगढ़िया क्रांति सेना एक छत्तीसगढ़। आज ये भाई के परिवार ऊपर अतना दुखद परिस्थिति आ गे हे। का बीतत होही ओ माँ ऊपर, जेन अपन लइका गंवा, का बीतत होही ओ बाप के ऊपर, जेन अपन लइका ला गंवा दिस, अउ वो भाई अउ वो बहिनी। ये कंपनी ये चीज ला नहीं समझत हे, ये चीज ला मामूली लेवत हे अउ ऐसे बोली लगात हे कि ककरो जान ला एकदम नानमुन समझ ले हे। अगर वो कंपनी ह समय से ये भाई ला अगर सुरक्षा के जेन भी उपकरण हे ओला देवा देतिस, त ये स्थिति नहीं आतिस। अउ ना यहाँ हमर समय के कोई भी नियम हे, ये भाई ला टाइम बे टाइम बूता करावत, लगातार 72 घंटा से का बूता कराए कंपनी हे। पूरा ये भाई के मतलब एक तरह से करबे त षड्यंत्र करके ओकर भाई के हत्या कर दे गे। हम छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी ये कंपनी ला बतात हव कि अगर ये भाई के उचित मुआवजा अगर नहीं दे जाही, त जबर आंदोलन करही, अउ जब तक ये भाई के उचित मुआवजा नहीं आही, तब तक ये गेट में खड़े रहिबो, गेट ला खुलन नहीं दन। अउ आगे कंपनी ला अगर बंद कराए के भी स्थिति आही, तो उल कराबो, अउ पूरा जोहार छत्तीसगढ़ पार्टी अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना यहाँ आके जबर आंदोलन करही। जोहार छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ महतारी की जय। पिछले 15 घंटा हो गए, कंपनी प्रबंधन अभी तक ले उचित मुआवजा बर बात करे बर नहीं आए। मैं खुद ये कंपनी गुरुदेव एब्रेसिव हे, इहाँ 1.5 साल तक काम करे हंव। इहाँ ना कोई सेफ्टी हवय, ना कोनो आदमी ना दिनचर्या नहीं है। वो 12 घंटा ड्यूटी करवाथे, प्लस 36 घंटा करवाथे, प्लस ओला 108 घंटा मोर सामने के बात हे, जेन लइका आज हमन बीच में नहीं है, तेला 72 घंटा ड्यूटी मोर आघू म करवा गे हे। अउ ये सिर्फ मौत ना उही कारण होए हे। अउ आज देख लो कतका बड़े हमर ऊपर दुखद बीते, लेकिन कोनो कंपनी के संग में देने वाला हवय? कंपनी के आदमी कोनो बोलत हमर के संग में कि चल भाई तोर ऊपर अतना बड़े दुर्घटना घट गे त मैं तोर संग में हूँ के? का बोलत हवय आके 2.5 लाख रुपए मुआवजा ले लो कहाथे। ते 2.5 लाख रुपए का करूँ, जान के बाजी के मुआवजा हवे का जी? त एकर हमन छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी फुल विरोध करबो। अउ अब जब तक वो उचित मुआवजा हमन ला नहीं दिही, तब तक एकर फुल विरोध करते रहबो। जोहार छत्तीसगढ़। मजदूरों के सम्मान में, क्रांतिकरिया सम्मान में। मजदूरों के सम्मान में, क्रांतिकरिया मैदान में। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। ये सरासर हत्या हे। कंपनी द्वारा हमर भाई के हत्या करे गे हे, ओला सुरक्षा उपकरण नहीं दिए, तेकर पाए के मरे हे। अउ शासन प्रशासन ओकरे संग देवत हेवय। छत्तीसगढ़िया क्रांति सेना जबर जबर आंदोलन करही अउ एक उनके ईंट से ईंट बजाही। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। 72 घंटा ड्यूटी ले। हेलो। जोहार छत्तीसगढ़। आज ये भाई के परिवार ऊपर अतना दुखद परिस्थिति आ गे हे। का बीतत होही ओ माँ ऊपर, जेन अपन लइका गंवा, का बीतत होही ओ बाप के ऊपर, जेन अपन लइका ला गंवा दिस, अउ वो भाई अउ वो बहिनी। ये कंपनी ये चीज ला नहीं समझत हे, ये चीज ला मामूली लेवत हे अउ ऐसे बोली लगात हे कि ककरो जान ला एकदम नानमुन समझ ले हे। अगर वो कंपनी हा समय से ये भाई ला अगर सुरक्षा के जेन भी उपकरण हे ओला देवा देतिस, त ये स्थिति नहीं आतिस। अउ ना इहाँ हमर समय के कोई भी नियम हे, ये भाई ला टाइम बे टाइम बूता करावत, लगातार 72 घंटा से का बूता कराए कंपनी हे। पूरा ये भाई के मतलब एक तरह से करबे त षड्यंत्र करके ओकर भाई के हत्या कर दे गे। हम छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी ये कंपनी ला बतात हव कि अगर ये भाई के उचित मुआवजा अगर नहीं दे जाही, त जबर आंदोलन करही, अउ जब तक ये भाई के उचित मुआवजा नहीं आही, तब तक ये गेट में खड़े रहिबो, गेट ला खुलन नहीं दन। अउ आगे ये कंपनी ला अगर बंद कराए के भी स्थिति आही, तो उल कराबो, अउ पूरा जोहार छत्तीसगढ़ पार्टी अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना इहाँ आके जबर आंदोलन करही। जोहार छत्तीसगढ़। मृतक संग न्याय करे ल पड़ही। करे ल पड़ही, करे ल पड़ही। जोहार भैया मन ला, मोर नाम डोगेन नारंग, छत्तीसगढ़िया क्रांति सेना खैरागढ़ संयोजक। आज मैं ये भाई के साथ में दुखद घड़ी में साथ दे बर आए हूँ। मैं एक ऐसे प्लांट से काम करता हूँ, जो प्लांट बहुत बड़े प्लांट है, वहाँ दुर्घटना नहीं हो पाए। काबर नहीं हो पाए? कि वो प्लांट एसओपी के पालन करथे। ये प्लांट वाला मैं बताना चाहता हूँ, मोर जरिए से संदेश पहुँचना चाहिए। मैं 10 साल से एक ठो प्लांट में काम करता हूँ, नाम नहीं बताऊँ। वहाँ एसओपी के फुल फाइनल टोटल काम होथे, एसओपी के पालन हो जाथे। एसओपी के मतलब गवर्नमेंट के जो नियम है, ओला फॉलो किया जाथे। तो सरासर ये प्लांट ह एसओपी के पालन नहीं करत हे, पूरा दुष्कर्म करत हे। अभी सुने भाई, मतलब 72 घंटा, 24 घंटा, ये अधिकार नहीं है कोई भी प्लांट में, 8 घंटा से ज्यादा ड्यूटी नहीं करा सकत लेबर एक्ट के तहत। तो लेबर एक्ट के तहत सरासर ये प्लांट में शोषण होथे भाई मन के साथ में। तो ये प्लांट ला मुआवजे के साथ साथ मैं बोलना चाहता हूँ कि ये प्लांट में तारा भी लगना चाहिए और ये अधिकार है, ये प्लांट में तारा लगवाए के भी हमारे जगह क्षमता है, एकर आप मन ला जानकारी होना चाहिए। 8 घंटा से ज्यादा ड्यूटी कोई भी प्लांट, गवर्नमेंट के नियम है, कलेक्टर जो रेट है, ओकर से एक्स्ट्रा चढ़ के ड्यूटी नहीं करा सके। तो मैं सुना कि भाई 72 घंटा है, भाई बताओ कि 108 घंटा, तो ये सरासर अन्याय है और कानून के विरुद्ध है। जो श्रम कानून में लिखा है, ओकर घोर यहाँ दुरुपयोग होवत हे। काबर होत कि सरकार ओकर साथ मिले जुले। सीधा मैं सरकार और श्रम विभाग में ये बात जानना चाहिए कि सर, छोटे छोटे प्लांट में ऐसे काबर होवत हे? 8 घंटा ड्यूटी के जगह 12 घंटा, 24 घंटा, आदमी ला खाना खाए के टाइम नहीं। अभी तो प्लांट के मैसेज है कि भैया 12 घंटा ड्यूटी में आधा घंटा हमन ला खाना के टाइम मिलथे, तो ये सरासर गलत है। एमा प्लांट के सही कहीं न कहीं मिली जुली सरकार के साथ है कि प्लांट के सहयोग करत, नहीं तो अभी तक सरकार और ये प्लांट वाला आके सामने में खड़ा हो जातिस। काबर नहीं होवत हे? काबर ओकर हाथ बंधे हुए हे, ओकर संग मिलल जुलल सरकार। अगर नहीं इतना एसओपी पालन नहीं होतिस तो भाई आज नहीं मरतिस। तो मैं बोलना चाहता हूँ, भाई ला जो मुआवजा मांग रखे गे, बहुत जायज मांग रखे गे और मिलना चाहिए। साथ साथ ये प्लांट ह बंद होना चाहिए। जोहार छत्तीसगढ़। मैं बताना चाहता हूँ भाई, बहुत सारे नियम है। आप मन सुना, श्रम कानून ना, लेबर कोड जाओ आप मन। कोई भी सरकार कोई भी हो जाए, लेकिन लेबर एक्ट है ना, लेबर कानून ना, बहुत तगड़ा है, याद रख लो तुम ना। कोई भी जगह जाहू, मत जाओ प्लांट, अगर तुम नहीं सुनत तो प्लांट, लेबर कोड रायपुर में है, श्रम विभाग, पता कर लो, वहाँ जा कोई भी कंप्लेन करू, तुरंत सुनवाई होथे। 10 झन भाई जाओ, कोई पकड़े के जरूरत नहीं है, महूँ ल पकड़े के जरूरत नहीं है, लेकिन जानकारी लेना बहुत जरूरी है। तुम वहाँ जाके कंप्लेन करो, ये प्लांट कल ताला लग जाही, लिखित में दे देता हूँ मैं, कल ये प्लांट में ताला लग जाही। लगा तोला जरूरत नहीं पड़े भैया, जो सरकार के जो नियम है ना, ओकर विरोध होवत हे। जो श्रम कानून बहुत अच्छा है, ये मत सोचो कि श्रम कानून बिक नहीं होय, सरकार बिक जाही, शासन प्रशासन बिक जाही, श्रम कानून के नियम बहुत स्ट्रिक्ट है, लेकिन हम नहीं जाना, ओला जाने पड़ही। तुम जाओ श्रम कानून, 10 झन निकाल काम करथो ना भाई, जाओ और जुड़ो वहाँ, श्रम से मिला जुला कि सर हमला का का बेनिफिट मिलथे, हमला श्रम अधिकार में का का लिखे गे, एला पढ़ा भाई, यूट्यूब में हर चीज है, तुम सर्च करो। हमन ना का करथन भाई, बताओ बड़े भैया, ये मोबाइल ना दुरुपयोग करथन, दिन भर मोबाइल में ना गंदा गंदा वीडियो देखथन हमन ना, छत्तीसगढ़ी गाना फुआ। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। पिछले 15 घंटा हो गए, कंपनी प्रबंधन अभी तक ले उचित मुआवजा बर बात करे बर नहीं आए, जबकि कल के घटना हरय, कल के 2 बजे के हर्ष यादव भाई ह, छत्तीसगढ़िया भाई हरय, जेन ह ये कंपनी के अंदर में काम बूता करत रहिस हे, अउ उही में खतम हो गए काम करत करत, अउ अभी तक ले कोनो मुआवजा पर बात करे बर कंपनी प्रबंधन उचित मुआवजा पर बात नहीं करत हे। आज अभी तक ले, आज सुबह के 6 बज गए हवय, अउ अभी भी छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ ओकर परिवार वाले अउ आसपास के जितना भी छत्तीसगढ़िया भाई मन हे, ये कंपनी में अभी धरना प्रदर्शन आंदोलन करत हन। बीच में उचित मुआवजा मिल जाए के, अउ जम्मो छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जम्मो पदाधिकारी अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी के जम्मो सेनानी मन ला मैं आह्वान करत हौं कि जल्द से जल्द छपोरा में स्थित गुरुदेव एब्रेसिव कंपनी में पहुंचो। जोहार छत्तीसगढ़।